यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रव संयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। चतुर्थस्कन्ध पंचदशाध्याय। सूत उवाच मैत्रेय वाक्य शुणि कर्णे आनंद विदुरर मने। ध्रुव जे जननी सहिते निश्चले कल्प परिजन्ते। बसिला जाय ध्रुव पदे ज्योतिष्क ग्रह चक्र मध्ये। मैत्रेय पादे देई कर आनंदे पुच्छई विदुर। विदुर उवाच भोमुनि प्रचेता समाने। के वासे के बण भुवने। के बण वंशे की बाजाति। काहार पुत्र से
ମନ୍ତ୍ରୀ ଅମାତ୍ୟ ଗଣେ ମିଳି ରାଜ୍ୟର କ୍ଷଣନି କେଭଳି ବତ୍ସର ତାନୁଜ ନାମ ସୁନ୍ଦର ସର୍ବଗୁଣ ଧାମ ତାହାକୁ ସକଳେ ବିଚାରି ସ୍ୱରାଜେ ଅଭିଷେକ କରି ସ୍ଥାପିଲେ ନୃପତି ଆସନେ ହେମନ୍ତେ ଗଲା କେତେ ଦିନେ ସ୍ୱର୍ବିଥି ନାମେ ପତ୍ନୀ ତାର ଯୋଷିତ ଗଣେଶେ ଗମ୍ଭୀର ତାର ଉଦରୁ ସୁତ ଜାତ ହୋଇଲେ ଗୁଣେ ଅପ୍ରମିତ ପୁଷ୍ପାର୍ଣ୍ଣ ତିଗ୍ମ କେତୁ ନାମ ଈଶୌର୍ଯ୍ୟ ଯେ ଅନୁପମ ବସୁଜୟ ଯେ ଷଟସୁତେ ଗୁଣେ ପ୍ରଖ୍ୟାତ ଏ ଜଗତେ ପ୍ରଭାଦୋ ସାଜେବେ ନାରୀ ପୁଷ୍ପାର୍ଣ୍ଣ ତୁଲେ ବିଭା କରି ସେ ପ୍ରଭା ଗର୍ଭେ ତିନି ସୁତ ହୋଇଲେ ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ ପ୍ରାତ ମଧ୍ୟାହ୍ନ ସାୟଂକାଳ ସ୍ୱଭାବେ ତେଜ ନର୍ଗଳ ପ୍ରଦୋଷ ନିଷିଥ ଯେ ବିଷ୍ଠ ଦୋଷାତ ନୟତି ନିଶ୍ରେଷ୍ଠ ଦ୍ୟୁଷ୍ଟର ପତ୍ନୀ ପୁଷ୍କରିଣୀ ତା ଗର୍ଭେ ସର୍ବତେଜା ଜନ୍ମି ଆକୁତି କନ୍ୟା ହେଲା ବିଭା କିବା ଉପମା ତାରେ ଦେବା ଚାକ୍ଷୁଷ ମନୁ ତାର ବୀର୍ଯ୍ୟେ ଜନ୍ମିଲା ଆକୁତିର ଗର୍ଭେ ନଟୁଳା ଚାକ୍ଷୁଷର ନାରୀ ରୂପେ କମଳାନ ହେସରି ତାର ଉଦରେ ବାର ସୁତେ ଜନ୍ମିଲେ ବିଷ୍ଣୁ ତେଜ ଯୁତେ ନାମ ସେ ପୁରୁକୁଶ୍ଚତ୍ରିତ ଦ୍ୟୁମ୍ନ ସତ୍ୟ ତେରୁତ ବ୍ରତ ଅତିରାତ୍ର ଯେ ଅଗ୍ନିଷ୍ଟମ ଶିବି ଯେ ଉଲ୍ଲୁକ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ଉଲ୍ଲୁକ ତହୁ ଷଟସୁତ ହୋଇଲେ ମନୁ ବଂଶେ ଖ୍ୟାତ ଅଙ୍ଗସୁ ମନା ଖ୍ୟାତି ତିନି କ୍ରତୁ ଅଙ୍ଗିରା ଗୟ ଘେନି ସୁନିଥା ଯମର ଦୁହିତା ଅଙ୍ଗର ଅଟେ ସେ ବନିତା ବେଣ ତାହାର ଗର୍ଭଜାତ ଶୁଣ ହେ ତାହାର ଚରିତ ସେ ପୁଣି ମାତା ମହୋଦଶେ ଦୁଷ୍ଟ ହୋଇଲା ମନୁ ବଂଶେ ଦୁଃଶୀଳ ପଣ ଦେଖି ତାର ପିତା ଚଳିଲା ଛାଡ଼ି ପୁର ତାହାର ଦେଖି ଦୁଷ୍ଟ ପଣ
जे अंग साधुशील निधि सर्वलक्षण श्रेय बुद्धि ब्राह्मण प्रजा रक्षाकारी से सर्वधर्मे अधिकारी ताहार बेण नामे सुत से दुष्ट होइला के मंत प्रजाए तार दुष्टपणे भय पशिले घोर बने किंपा ब्राह्मणे कोप कले ताहाको ब्रह्मदंड देले से विप्रवरे सर्वज्ञाता आगम निगम बकता एडे अन्याय किंपा कले राजांको किंपा विनाशिले राजार शरीरे निश्चले बसंती दश दिगपाले जे राजा विष्णु तेज बही स्वधर्मे प्रजांको पालई सकल रक्षणर अर्थे तेणु भियाण राजमते जमर सुता सुत जेणु दुष्ट होइले अबा तेणु तत्वज्ञ मध्ये तु उत्तम सर्वज्ञ तु हि पुण्यधाम एक कथा कह मुनि मते संशय न रहु मो चित्ते विदुर तहु प्रश्न शुणी मैत्रेय कहे मृदुवाणी मैत्रेय उवाच शुणु हे बिण दुष्टपण कहिबा ताहार कारण अंग जे अश्वमेध कला उत्तम ऋषिंकी बरिला सकले मिली वेदना दे अनड़ पूजिले समिधे यज्ञ कुंड को विप्रे चाही देखिले देव गणे नाही इंद्रादि दश दिगपाले से यज्ञ केहि न मिलिले देखि विस्मय मुनि जने निकटे राई जजमाने बोइले राजा मुख चाही ए यज्ञ करू काहि पाई देवे से हवि न घेनिले आम्भे पचारु तेणु भले शुण राजन सावधाने किबा कल्पित तोर मने पवित्र द्रव्य श्रद्धा करी सकल निगम उच्चारी आम्भे सकले धृत व्रत तुम्भे स्वभावे शुद्ध चेत मंत्र उच्चारी आम्भे तुंडे आहुति देलु यज्ञ कुंडे देवे नइले केउ भावे तार प्रस्ताव शुण एबे सकल कर्म साक्षी देवे किंपा नइले यज्ञ भागे मैत्रेय उवाच
श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे वेणजन्मकथनं नाम 15 जय जय